उन ज़मीन को बेरोज़गार थियनि था उन्हनि खे छा थो मिले हारियुनि खे हारी बेरोज़गार थियनि था पर जंहिं इलाइक़े मां खूह था निकिरनि तेल जा उन इलाइक़े में का तरक़ी थिए थी या जंहिंसां गैस जा खूह कुझु बि नथो थिए। ज़ुल्फ़िकार इहो जेके कंपनियुनि जा एग्रीमेंट असां पढ़ूं था पिया उन्हनि में इहो लिखियलु आहे वाज़े तौर ते त हेतिरा डॉलर लोकल डेवलपमेंट ते हेतिरा ते पोइ हीअ जेका सरकार असांजी कॉन्ट्रैक्ट करे थी उहा पुछाणो छो न पई करे या उन खां माण्हू पुछाणो छो न पिया कनि। असल में तव्हां ॾिसो न थोरो मतिलबु ॿ शयूं आहिनि। हिकिड़ी त शइ इहा आहे जेको तव्हां जीअं ज़िक्र कयो त भई तव्हांजो हिकिड़ो एग्रीमेंट थियनि था पोइ हुनजे तहत तव्हां क्लियरली मेंशन आहिनि त भई तव्हां हिन स्टे ते $25,000 ख़र्च कंदो हिन स्टे ते $2 लाख ख़र्च कंदो हिन स्टे ते $5 लाख ॾिसंदो तव्हां इन सॼे खे ॾिसंदो जेकॾहिं त इहो हिकिड़े क़िस्म जो जेको एग्रीमेंट मिसाल के तौर हेस्तूं जेके हीअ साईं वारनि जेको जंहिं फील्ड सां असां डिस्कस पिया करियूं उन जूं 6 पॉलिसी अची चुकियूं आहिनि ऑयल ऐं गैस जूं पाकिस्तान जी। हूअं त पाकिस्तान में ख़ासि तौर ते ही पॉलिसियूं आणींदा ई कोन मिसाल तौर एजुकेशन जी पॉलिसी खे 10 साल लॻी वेंदा आहिनि